जय सतनाम संगवारी हो, मैं भगवती ब्लॉग से भगवती जांगड़े। आप मन बर आज हमर गुरु बालक दास बाबा के कर्मभूमि बोड़सरा धाम के वीडियो लाए हंव। यहाँ के बोड़सरा धाम, बोड़सरा बाड़ा ह हमर गुरु ला कैसे मिलिस हे, एकर बारे म आप मन ला बताहंव। त मोर वीडियो म बने रहव संगवारी हो, वीडियो ला लाइक करव अउ चैनल ला सब्सक्राइब करव। संगवारी हो, हमर गुरु घासीदास बाबा ह घूमत घूमत बोड़सरा धाम म आए रहिस हे। वहाँ के राजा के बेटा हर बीमार पड़े रहिस, जो कि ठीक नहीं होत रहिस। त सब गांव समाज के आदमी मन के एक दूसर ले पता चलिस कि बाबा जी ला कि राजा के बेटा ह बीमार हवय। त बाबा जी ह बोलथे कि चला महूँ हर देखव कइसन बीमार हे, ठीक नहीं होत हे। फिर सब लेके गइन बाबा जी ला। बाबा जी ह गइस राजा के दरबार म। त राजा ला बोलथे, "का हो गए हे?" राजा बोलथे, "मोर बेटा हर ऐसे तबीयत खराब हे बाबा जी कि एह ठीके नहीं होत हे।" त हमर गुरु बाबा जी ह कहिथे, हमर गुरु घासीदास बाबा जी ह कहिथे कि मैं ह आप मन के बेटा ला ठीक कर देहंव, त मोला का देहा? हमर बाबा जी के बात ला राजा हर बोलथे कि आप मन जेन कहिहा, मैं हर ओ देहंव, ऐसे कहिके राजी हो जाथे। संगवारी हो, हमर बाबा जी ह राजा के बेटा ला ठीक कर देथे। अउ राजा ह हमर बाबा जी ला खुशी-खुशी अपन राजमहल अउ जतना रजवाड़ा रहिथे, सब ला दान म दे के अपन परिवार समेत चल देथे संगवारी हो। तहाँ ले हमर गुरु बालक दास बाबा ह वहाँ जाथे, निवास करथे अउ अपन सत के महिमा देखाथे संगवारी हो। वहाँ हमर बाबा जी मन पास 100-150 एकड़ जमीन रहिस हे, वहाँ के राजा ए हमर गुरु बालक दास बाबा ह। संगवारी हो, यहाँ ले भोलियार के आप मन सब ल पता है, औराबांधा म हमर गुरु बालक दास बाबा के साथ का करिन हे तेन अत्याचारी दुश्मन मन ह। संगवारी हो, हमर बाबा जी के बाड़ा ल छीन ले हवय, हमर समाज बर पहरा लगा दिए हे, पुलिस लगा दिए हवय, हमर समाज के आदमी ल वहाँ नइ जान दय। वहाँ जो जय स्तंभ रहिस अंदर म, बाड़ा के अंदर म, ओहू ल उखाड़ दिए हवय संगवारी हो। अउ हमर बाबा के जो जमीन रहिस हे, उहू ल सब मिल के अपन हथिया ले हवय। पर अतना हे संगवारी हो कि अभी भी हमर गुरु बाबा जी के सत म ओला लालच म तो अपना तो ले हे, लेकिन ओला खा नहीं सकत हे। ये हरे हमर बाबा जी के महिमा। ये पुराना मंदिर के खड़ाऊ ए संगवारी हो, मोर बाबा जी के सबले पहली मंदिर गुरु बालक दास बाबा के वहाँ। त हमर समाज के व्यक्ति मन ह जागरूक होइन अउ कुछ संत मन हर मिल के, धनऊ दास बाबा मन ह अउ उनकर संगवारी मन ह मिल के वहाँ फिर जहाँ हमर मेला लगथे बोड़सरा धाम म, वहाँ ले सरकार से मांग करके अउ हमर बाबा जी के जय स्तंभ बनवाइन हवय, जेने म अभी मेला लगथे हमर बोड़सरा धाम म संगवारी होवव। त हमर समाज के सब जागरूक होवव संगवारी होवव, अउ हमर बोड़सरा धाम बर हम सब ल मिल के एकता के साथ लड़ना हे संगवारी, काबर के हमर बाबा बालक दास के आन बान शान अउ कर्मभूमि ए, हमला लेके रहना हवय। बोड़सरा धाम ही हर हमर बाबा बालक दास के कर्म के पहचान ए संगवारी होवव, जेला दूसरा मन छीनत हे। त वीडियो अच्छा लगही त लाइक करहा।